ए सुशील, छु तालम्ह मनू छ यार। प्याखं सय्केगु लागि छम्ह मिसा, छम्ह मिजं, छगू कोठाय् चुक कयाः चाहिँ झी प्याखं यानाच्वंगु। भचा अयो खँय्। 7 दँया टाइमय् दादा का। अयो मखु। नाटक क्षेत्रय्, नाटकीय संघर्ष यायां यायां जुन कि भ्याः हे मजुल का जि उबलय्। व समयखे जि एकदमै व्यस्त जुल का। इन्टरभ्यू काः वलं हे जि बिस्युं वनेमाःम्ह। प्रकाशं छुं फिल्म दय्कल, जि दँ जक दनि सिन जि वना म्हिते। जि म्हिते। हजुर। तर प्रकाशया थासय् मेम्ह वयाः चाहिँ किसिमं छुं म्हितेमाल धकाः व भचा मस्यूगु वला चाहिँ जि ला म्हिते मखु। दुगु चिज नं ला व ला माइनस जुइ बाहेक ला गेन जुइ हे मखु का। अले आर्टिस्ट म्हिती मखु का। अले राष्ट्रिय भाय् पिकनाः ब्वःबी का। ज्वजलपा। नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त लसकुस यानाच्वना जि सुशील साई। छिसं स्वयाच्वनादीगु दु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थुगु ज्याझ्वःसं जिमिसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादी धुंकूपिं थीथी व्यक्तित्वपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौं नं थन स्टुडियोलय्, थौं चाहिँ छम्ह जक मजुसे झीगु दथुइ निम्ह पाहांपिं दी। वय्कःपिनिगु परिचय थौं जिं बी मखु। वय्कःपिनिगु परिचय थौं वय्कःपिन्सं हे बियादी। झासँ वय्कःयागु परिचय झीसं न्यने। ज्वजलपा, नेपाः च्यानल स्वयादीपिं सकल स्वकुमि भाजुपिन्त। अनया परिचय चाहिँ जिं हे बियाबी का। हजुर। अन चाहिँ कृष्णभक्त महर्जन खः। अन चाहिँ कथक, भरतनाट्यम, उके चाहिँ डिप्लोमा यानादी दु। उके माथि नं अन चाहिँ बहुप्रतिभाशाली खः। छाय्धाःसा नेवाः भाषाके जक अभिनय मयाः, नेपालीखे नं यानादीगु दु। डिजिटल फर्म्याटय् थौंकन्हय् महंगु फिल्मय् अप्वः यानाः चाहिँ छगू नं निगू सिनय् नं दयादी। उकिं लिपा झी बलिउड फिल्म, अन नं निगू स्वंगू फिल्मय् चाहिँ म्हितादीगु दु। हजुर, आः वय्कःयागु परिचय चाहिँ छिं बियादीगु खः। जिं मनय् वये धाःसा वय्कः चलाख। जिगु परिचय वय्कलं बियादीबलय्। हजुर। वय्कःया परिचय जिं बिये माल नि। धन्यवाद, प्रकाशजी। वय्कः प्रकाश राज मानन्धर। फिल्म जगतय्, नेपाली फिल्म, नेवारी फिल्म, वय्कलं च्वया नं दी, म्हिता नं दी, डाइरेक्सन नं यानादी। व स्वयाः न्ह्यः ला रंगमञ्चय् कलाकार जिं धाये चाहिँ चाहे जू वय्कः। झीपिं नाप नापं हे धाःसा ज्यू, झीपिं थ्व क्षेत्रय् नाप वयो। जि चाहिँ प्याखं नं अभिनय नं जि नाप नाप ज्वना वया। वय्कलं चाहिँ नाटक। जि वय्कः नाप चाहिँ यक्व हे नाटक याना। तर जि चाहिँ वय्कः नाप या जि चाहिँ सिक्क हे ग्याः। उलि दुबे जुया यानादी वय्कः। ग्याःगु कारण चाहिँ, मतलब चाहिँ वय्कलं बन्दुक तरवाल ज्वना चाहिँ स्यनादीगु खः कि? व खना जि मग्याः। तर वय्कःया अभिनय खना चाहिँ जि ग्याः। हजुर। व धात्थें याःगु ला, एक्ट याःगु ला, याःगु चिज जीवन। जीवन्तता। जीवन्त। अले वय्कः साडुबातय् च्वनादी। आः तक नं सहलह चाहिँ झी फिल्म जुइमा, नाटक जुइमा झी नाप नाप यानाच्वनागु दु। व्यस्त डाइरेक्टर, कलाकार, छम्ह मल्टी ट्यालेन्टेड। Multi talented. बहुप्रतिभाशाली व्यक्तित्व। प्रकाश राज मानन्धर। हजुर, आः छिकपिं ला कलाकारिता ख्यलय् एकदम लोकंह्वाःपिं कलाकारपिं जुल। जि चाहिँ थ्व आः पलखया लागि चाहिँ कलाकारिता क्षेत्रय् मवंसे कलाकारिता सियां न्हापा, छिकपिनिगु गुप्ति बाल्यकाल गथिपिते जुल, जन्म गन जुल? अय् विषयलय् भचा उत्सुकता जुयाच्वन जितः। जि ला, जिगु जन्म चाहिँ ललितपुर छम्पी थन चुडामणिपुरय् जुल। न्हापा थेचोय् तुं हानं छम्पी वना, छम्पी जुल हानं जि थेचोय् तुं आये। बाल्यकाल ला वेल खन चञ्चल, खौ खन। मेपिन्त, बाल्यकाल अब न्ह्याइपुसे च्वंगु खँत नं वइ हला। धयादिसँ, मधाःसां नं वयाच्वनी हला। हजुर, अवश्य नं। बाल्यकालय् व खुया नयेगु चाहिँ तसकं साः। हजुर। अले व नं बास्यू जा। बास्यू खुया नल, खुया नये धुंकाः चाहिँ प्वाः न्हापा जाये धुंकी मां वइ चाहिँ, मचा जा मल। का, बैठक क्यनेगु ला। बैठक क्यनेगु ला, छु जू, छु जू। अले व उल्टा नकी नि, व चाहिँ झन् खुब साः, व नयेगु लागि ज्यू धकाः। अले वनी, व नयेगु, छेँय् वल, जाल न्हापा खुया नये धुन, गन नये। थथे चिजत चाहिँ दु का। हजुर, थ्व चिजत चाहिँ विशेष यानाः छिं आः थ्व समयलय् लुमंकादी। न्ह्यागु नं घटना, दुर्घटना, रमाइलो पक्ष, उ टाइमय् बांमलाःसां आः लुमंकूबलय् चाहिँ बडा न्ह्याइपुसे च्वं। मजबुलय् मखु, मजबुलय् नि न्ह्यागु चिजं लुमंकेबलय् चाहिँ लुमंकेबलय् खँ मध्ये छगू खँ थन जुल। जिगु ला वय्कलं ला धयादिल कि एकदम। व ला खः। जिगु गय् धाःसा मचाबलय् ल्वायेगुलिइ व गरम बरम झगडा लुगु खँय् छु नि। भचा यो खँय्। अयो, मखु, गय् धाःसा गुगुं नं सही खँ खँय् न्ह्यःने बढे जुल धाःसा चाहिँ उके मनूतय्‌या गय् धाःसा मेपिं ला न्ह्यःने बढे जुइ फइ मखु, खँ ल्हाये फइ मखु नि। अय्‌गुलिं झी न्ह्यःने बढे जुयाः खँ ल्हाये मनूतय् भचा चाहिँ थ्व चाहिँ हारां खः, थ्व सः, थ्व चाहिँ एकदम ग्याम्पु थें च्वं, थ्व चाहिँ डायल कि छु, व मनूतय् भावना जक। तर झीगु व मन मखु। छगू गय् जुइ धाःसा संघर्ष जुइमाल। छकः नापलानाः ख्वाः स्वइबलय् ला ग्याम्पु थें जुइ। तर सः भचा जिगु अलि कडा स्वइबलय् त थ्व चाहिँ है हारां मनू खः कि छु, धात्थें खँ ल्हाये मज्यू कि छु। अयो मनूतय्त मानसिकता अयो जू। तर झी अयो, झी ला मचाबलय्, मचांनिसें बुढा तक नं झीत एकदमै सः ला, सः एकदमै मिले जू, बांलाः। तर मनूतय् अयो सोच का, म्हिगःया दिनय्। मचाबलय् विषयलय् ला यक्व खँ त ब्वल। नापं चाहिँ छिगु इलय् ला स्कुलय् ब्वनेगु धइगु नं सायद म्हो जक हे जुइ जुइ। जिं थथे स्वयेबलय् चाहिँ ब्वंसां नं भचा भचा जक ब्वनेगु चाहिँ व टाइमय् छगू सिचुएसन, वातावरण अयो धकाः धाये। छिकपिनिगु सवालय् चाहिँ गथे दु, मतलब? जिमि पालय् ला आखः ब्वनाः नं जा नये दइ ला? नु बुँइ नु धाइगु जमाना। बुँइ वंसा जक नये दइ का, आखः ब्वनाः नये दइ ला? झी नेवाःया अथे चाहिँ चलन हे का जिमिथाय् पाखे चाहिँ यक्व हे जू का अय् चाहिँ मला। शिक्षाया कमी। हजुर। अले स्कुल वनेगु, वना वये धुंकाः स्कुलय् अब किताब, कापी, प्वः चाहिँ व झ्यालं चाहिँ स्वात्त वांछ्वये। ल्वखाय् तालं ग्वये तइ। छेँ। छेँ। वांछ्वल। अले बैजनाथयात चाहिँ बुँइ वनेमाः। मांबाःपिं चाहिँ, मांबाःपिं बुँइ। अले मांबाःपिन्सं चाहिँ उके अर्थ चाहिँ छु धाःसा बुँइ वनाः चाहिँ ल्याहां वइबलय् जिमित भचा झ्यातुइ, चाहिँ ग्वाहालि दइ धकाः चाहिँ जिमित चाहिँ बजि हे बुँइ वना तइ। अयो अवस्थाय् आखः ब्वनेमाः ज्यू। उके बावजुद नं बिस्तार, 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 बिस्तार जिगु ला अझ एसएलसी बीबलय् अबु मरु। एसएलसी टाइमय् ला। म्हितः वनेगु लागि एसएलसी बी वनेगु। अयो पति अवस्था नं जू दु। अले छु जुल, मतलब, एसएलसी छिसं बियादी? संस्कार वयल खः नि। संस्कारय् ला च्वने माल, च्वंतले व लस जुल का एक वर्ष। हजुर। मेगु कोलि बिया पास जुल। अले आइएलय् चाहिँ वना भर्ना जुल। अले दक्वं मांयात नं थथे स्वये माल, किजापिन्त नं थथे स्वये माल, केहेँपिन्त नं थथे स्वये माल, जि तःधिम्ह, जि याकः का। जि भति पढाइलय् चाहिँ डिस्टर्ब जुल। ज्या याये माल, ज्या याना। जिगु ज्या चाहिँ न्हापा ज्याया कारणं चाहिँ मतलब पढाइ चाहिँ छिं त्वःता। खः, मखु, दक्व फ्यामिली जिं स्वये माल नि। अले उया बावजुद नं अले प्रकाशन शेष पेट्रोल पम्प, पेट्रोल पम्पय् खः, लन खेले। चाहिँ जि बैंकय् वनेगु, पेट्रोल कयागु, डिजल कयागु। अले व ज्या चाहिँ व यायां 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 प्याखं सय्‌का वने, खुइखुया। अले एक्टिङ सय्‌का वने। अले अयो सुख दुःख ला यक्व जुल का उतार चढाव। अले गन गन जि चाहिँ तसकं मछाःम्ह पति का हानं। मछाःम्ह पति। उले ला ल्यासे धाइ नि। एकदम चाहिँ मिस्त थें ल्यासे के। मिसां ता ल्यासे। मछाः का। हजुर, हजुर। मछाः। अयो याना प्याखं सय्‌का, अले प्याखं प्याखं नं या, तर सुनानं मस्यू का। अले प्याखं ला याना। अले छेँय् बाजि नं दु, प्याखं ट्रेनिङ याना वल, छौ न्हाइपिसं खँ नं प्याहां वल, खँ ल्हालिसे खँ वइ। अले जि चाहिँ भरतनाट्यम सय्‌के, भरतनाट्यम, क्लासिकल, शास्त्रीय। मखु ला, भरतनाट्यम। अले व भचा स्ट्रङ डान्स। अले पुलांगु छेँ, धलिं छेँ। अले जि चाहिँ चुक चाक तया डान्स प्र्याक्टिस या। धलिं त्वः। धराक धलिं त्वः ला जि ला मचाबलय्‌निसें ल्ह्वं। ल्ह्वं। हला? तुति थुलि ला। घना व, दलिं नं, दलिं नं। जि लिकाये मफुत। च्यापे जुल। च्यापे जुल। ल्याहां वल ला। अब थुके त्रिपला चाहिँ कायु। मखु ला, स्या। अले बिस्तारं थें यानाच्वन। व कुनि फलय् च्वना चाहिँ बाज्याया बजां साला। बाज्या ला सातय् वने। छु छु ला। हे गन ठप्पा धलिं नं क्वां वयाच्वन। ओहो। थाहां वल। जि तुति थकाये मफु, बाज्यां चाहिँ अन बजां च्वना नोखनी चाहिँ मुइकु दु, मुइकु दु। हला? तर जिगु लागि व वरदान छ। एकदम, एकदम। न्हाचः चाहिँ बांमलाः धइ छु दु, न्हाचः प्रकाशजीं धाल नि। तकं बांलाः नि। जितः एकदम बांलाः त। उकेयु सवाः आः कृष्ण भक्त धकाः चाहिँ दुनियाँ लोकं म्हसील। पढाइ मामला चाहिँ अन तक हे जुल, अन वया चाहिँ थ्व प्याखनय् चाहिँ जिं चाहिँ डिप्लोमा क्लियर याना। हजुर। कथक नं याना, भरतनाट्यम याना, चर्या नं याना, मोडर्न नं याना, लोक नं याना, एक्टिङ नं याना, नाटक नं याना, तर आः तक हे दायाँ बायाँ गनं मजू, थ्व हे क्षेत्रय् चाहिँ जुयाच्वना। एकबद्धता जुल। थुके लगे जूसांनिसें आः तक निरन्तरता निरन्तरता। छिगु सवालय् नं छकः न्यनेमाः छु, थ्व पढाइ सिलसिला, थ्व टाइमय्, स्कुलयु टाइम गथे यानाः लुमंकादी छिं? व समय खँ धाइबलय् गय् धाःसा अनेता थें ला अपाय्‌सकं दुःख ला मखु। जितः ला छु धाःसा मांबौपिसं बांलाक आखः ब्वँ, आखः ब्वनेमाः प्रेरणा चाहिँ, भरोसा एकदमै बियातःगु खः। तर गय् धाःसा छेँ परिवारं धाःथें चाहिँ ब्वने ला मफुत मला। पासापिनिगु संगत लात। उके यानाः चाहिँ भचा चाहिँ पढाइया डिस्टर्ब ला जुल। अय्‌सां नं निगू स्वंगू स्कुल फेरे यानाः नं इन्टर ब्वना पाटन क्याम्पस। हजुर। पाटन क्याम्पस, आखः ब्वना। तर थुके चाहिँ थ्व नाटक इपिं क्षेत्र खँ नं याना, पारिवारिक छुं भचा क्राइसिस नं याना चाहिँ छम्हस्यां चाहिँ छगू आत्मबल बिल का। कुनै पनि कुराहरू कुनैसँग चाहिँ कामहरू गर्दाखेरि दबेर बस्ने होइन, सामना गर्नुपर्छ। तर दुश्मनको अगाडि पान खाएर हिँड्नुपर्छ धइगु छगू लेसन चाहिँ छम्ह पासां बिल छु। हजुर। व हौसला छगू छु। हौसलां चाहिँ थ्व क्षेत्रय् चाहिँ न्ह्यःने बढे जुइ फत। अय्‌जूगुलिं चाहिँ इन्टर तक जिं आखः ब्वना, अनं लिपा जि चाहिँ अनं लिपा स्टप जुल। स्टप जुल। तर चाहिँ थ्व एकबद्धता रूपमा कलाकारिताया रूपय् चाहिँ न्ह्यःने बढे जुजुं व नं गय् धाःसा झी नेवाःतय्‌त खस भाषावालातय्‌सं छगू झीत चाहिँ हेपय् याइ छगू दु छु। छगू छु धाइ धाःसा, ल यो एउटा भन त। घोडाको घुँडाको कुरकुरे हाड। ल भन त। घोडाको घुँडाको कुरकुरे हाड। कुरकुरे हात। हाड। हाड, हाड। हाड धाइबलय् न्ह्याबलें झी नेवाःतय्त चाहिँ हेपय् याना धाइ छु। ड व घोडा। ड व दलय् चाहिँ घोडा, घोडा, घोडा। अले कुरकुरे हाड। हाड। कुरकुरे। व छगू चाहिँ न्ह्याबलें धाइगु जुल, अले जिगु बिचारं चाहिँ अले चाहिँ का मजिल। धइगु हिसाबं जि थ्व नाटक क्षेत्रय् चाहिँ का सय्के माल धकाः चाहिँ छगू चाहिँ छम्ह नाप चाहिँ सहलह चाहिँ याना चाहिँ जि चाहिँ छगू चाहिँ महालक्ष्मी नगरपालिका। होइन, अहिले महालक्ष्मी नगरपालिका भयो। महालक्ष्मी कल्चर ला छुने दु का। उके वना आबद्ध। मतलब थःगु पढाइ चाहिँ स्थगित याये धुंकाः। धुंकाः। अले थुके अछिं याना चाहिँ उले लाका चाहिँ थौंकन्हय् सुशील पोखरेल। हजुर। अन चाहिँ गुरु का। हजुर, गुरु का। छिगु गुरु। गुरु का। अन चाहिँ गाइड यानादी, वहे अनुसार चाहिँ झी ज्या याया वना। अले चाहिँ अन म्हितेगु नाटक, पहिला म्हितेगु नाटक। व चाहिँ आः थौंकन्हय् चाहिँ लिपा चाहिँ जिं वया चाहिँ जिं चाहिँ म्हितेगु याना का। हजुर। अले व हिसाबं चाहिँ जितः चाहिँ छगू चाहिँ लेसन थें जुल का। खय्‌तय् नाप चाहिँ, अय्‌जूगुलिं जिं गय् धाःसा खय्‌तय्‌सं झीत हेपय् याना खँ ल्हाइ नि। हजुर। मला, जस्तो कि जितः थ्व नेपाली फिल्मय् गुलि नं दु नि, नेवाःतय्त क्यारेक्टर बने याना यंकूगु दु नि, द मयः। गय् धाःसा दु नि, नेवाःतय्त क्यारेक्टर यंके माल नि। खय्‌तय्त नेवाः बोलीखे वये माःसा, वं चाहिँ प्रष्ट नेवाः चाहिँ न्ववाना क्यने माल नि। हजुर। न्ववाये मसः भंग याना याइ। छाय् न्ववाये मसःपिन्त छाय् अछिं याः हो? छगू किसिमं हेपय् याःगु थें। हेपय् याःगु। व छगू चाहिँ अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व क्यारेक्टर थ्व याना चाहिँ जुन नेपालीवालातय्‌सं चाहिँ छगू चाहिँ थ्व भ्युअर्स बढेया लागि चाहिँ झी नेवाः चाहिँ स्यंकाः चाहिँ न्ह्यःने बढे। बढे। नेवाःयात हाँसोया पात्र यानाः थःपिं न्ह्याः वनेगु छगू लँ दय्‌कूगु इमिसं जुल। थ्व सिलसिला ला आः तक नं ल्यं दनि थें च्वं गन गन। व खः, जिं छकः थ्व हे खँय् हे अनित नं जिं धया। हर्के के लेखु? डिट्ठा साप। डिट्ठा सापय्, डिट्ठा सापय् क्यारेक्टर फुक्कं नेवाः क्यारेक्टरत मला। हजुर। आः उके चाहिँ छम्ह क्यारेक्टर खय् नं अछिं याःगु दु, वं नेवाः प्रष्ट न्ववाये माल। कि त नेवाः कलाकार दु, नेवाःत तये माल। हजुर। सःम्ह मसः, मसःम्ह सः याये मजिल धकाः जिं अनित नं धयाच्वं। ए, यो थ्व तालं ला मज्यू। झी नेवाःत स्यंकेगु ला? झी मसःपिं ला? इपिं सय्‌काः झीगु भाषाखय् वये माल। झीत झी न्ह्यःने बढे वनी। धइगु चाहिँ हिसाबं, अय् हिसाबं चाहिँ थन स्यंकाच्वंगु दु छु। झी नेवाःतय्‌त गय् याना स्यंकेगु, गय् याना भाँडा यायेगु, झी गय् याना मदय्‌केगु। उकिया लागि चाहिँ झी नेवाःतय्‌सं यायेमाःगु चाहिँ छु छु खः थें चाहिँ छिं ताय्‌कादिया? थुके दु नि। झी नेवाः पुचःत गुलि नं दु। मला, इपिं चाहिँ झी थ्व कल्चरया जुन कि टिभी फिल्मय् गुलि नं झी क्यारेक्टर स्यंका वनाच्वं, इमित चाहिँ कारवाही यायेत न्ह्यःने बढे जुइमाल छु। हजुर। थ्व याये मज्यू धकाः। कि धाःसा जिपिं नाप चाहिँ भाषा सय्‌का वा, छिमि कार्यक्रमय् सेन्सरसिप लगे जुइमाल। आम नं खः, आः थ्व चिजय् चाहिँ जि छुं प्लस याये मास्ति वल का। न्हापा चाहिँ झी नेवाःत प्याखं स्यनेगु लागि, अले थःगु संस्कार स्यनेगु लागि, म्ये स्यनेगु लागि, प्याखं स्यनेगु लागि, थन चाहिँ पिहां वनाः स्यं वनी। नेवाःत पिने वनाः, नेवाःत पिने वनाः स्यं वनी। अय्‌जाले पिने पिने नं झी थनयु नां तयाः चाहिँ लाखय् प्याखं, कनामय् द्यःसालयु, अय् फुक्कं दु नि। अन वनाः स्यं वनी। आः छु जुल धकाः धायेबलय् इपिं थन वयाः झीत स्यं वइ। आः गुलि अन्तर जुल। थ्व छु धकाः धायेबलय् झीके लगनशील मन्त नेवाःतय्‌के। थःसं छुं सय्‌का वइ मखु, कर्पिन्सं याःगु चिज त न्हापा धाये फइ मखु, जब झीसं याःगु चिज स्वये धुंकाः अले कुँ खिनेगु जक जुल। सय्‌का वये माल, सय्‌के माल। हजुर। का छिसं धयादिसँ, आः थौंकन्हय् झीत न्ह्याम्ह जूसां नेवाःत झीपिं चाहिँ झीत साहुजी धाइगु न्हापा। नेवाःतय्‌त। मला। साहुजी। हजुर, न्ह्याम्हसित नं साहुजी धयाः छगू चाहिँ। आः झीपिं गन थ्यन ला, साहुजी, ग्व साहुजी? स्कुल स्व, मन्त्री स्व, प्रधानमन्त्री स्व, व्यापार स्व, कलेज स्व, हर चिज। क्षेत्रय्। थन गन आक्रमण जुयाच्वन? झीगु छु दु थन? नेवाःतय् छु दु? व्यापारीकरणसे कयाः, मला, दक्व बिलिङ, पिने च्वंपिं वये धुंकल। अथें नं तुं थन आः कला क्षेत्रय् नं दक्व हे पिने हाबी जुल, हाबी जुल। दक्व पिने च्वंपिं। थन च्वंपिं मरु, थन च्वंपिं खँ जक ल्हाये सः। व नं ल्हाः सःगु नं मखु। थुके न्हापलाक ल्हाः सःसा जिल। झीसं याःगु एक्टिभिटी स्वये धुंकाः चाहिँ अले कुँ खिने सः। मखु, याये सः, एकदमै याये सः। तुति सालय् सः। ल्हाः ज्वना, थ्व प्रवृत्ति चाहिँ झीसं त्वःतेमाः। ल्हाः ज्वना साःसा जक थाहां वनी, तुति ज्वना साली, गन झी। नेवाःतय्सं सय्के माल। आः गन, आः जस्तै जिं छुं नाटक यात, प्रकाशं छुं नाटक यात। आः छौं फिल्म नं ध्यपुलाः स्वये माःगु ला? गयो कि प्रवृत्ति। कृष्ण, छौं प्याखं नं ध्यपुले माःगु ला? पास मदु ला जिमित धाइगु। व चाहिँ गलत। आः ला, थ्व पास बीपिन्त मखु ला, पास बीपिन्त टक्कै ल्यूने तये माः का। पास धाइपिन्त ध्यपुलाः स्वयेगु जक शान हे मदु। व हे खः नि। मखु ला, आः पास, न्ह्यागु चिजय् नं पास, न्ह्यागु चिजय् नं पास। थःगु कल्चरया लागि, थःगु नेवाः भाषा न्ह्यःने बढे यायेगु लागि झीसं टिकट कयाः चाहिँ स्वये वातावरण दयेके नं माल, बानी नं दयेके माल। अले चाहिँ स्रष्टा म्वाइ। व नं खः। र झी नेवाः फिल्म धकाः दय्काच्वंपिन्सं नं दु नि, सोच पोजिटिभ तये माल। नेगेटिभ तयाः चाहिँ मजिल नि। अले ध्यबा यय्क दय्के फय्के नं माल। माल, व हे ला। न्यासः दां पुलाः फिल्म स्वः वसेंलि, नाटक स्वः वसेंलि उकी भरपूर मनोरञ्जन बी फय्के माल। जे पाइ ते पैसा असुल धाइ, व जुइके फय्के माल। बाकि यानाः किन नं मजिल। अले नेवाःत ल्यूने कारण व। दय्कीपिन्सं नं बांलाक न्ह्यागु काम चलाउ। काम चलाउ। न्ह्यागु काम चलाउ। अथे याये मज्यू। प्रोफेसनल जुइ फय्के माल का। एकदम च्वछाय्‌बहःगु खँ ल्हानादिल छिकपिं निम्हय्सिनं नं। आः चाहिँ ज्याझ्वलय् बचाहाकःगु दिपा ई जुइत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा बचाहाकःगु दिपा ई जुइत्यंगु दु। थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं ल्यं दनिगु खँ खँल्हाबल्हा छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं थन मू पाहां कथं निम्ह पाहांपिं ब्वनागु दु। वय्कःपिं दी प्रकाश राज मानन्धर, जो लोकंह्वाःम्ह डाइरेक्टर, कलाकार, अले नापं लोकंह्वाःम्ह कलाकार नापं बलिउड, हलिउड थ्यंक नं थःम्हेस्यां अभिनय यानादी धुंकूम्ह कलाकार भाजु कृष्ण भक्त महर्जन जु दी। झासँ वय्कःपिं नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। झीसं नकतिनि झीगु नेवाः कलाकारिता ख्यः, संकिपा ख्यः या म्युजिक ख्यः, नेवाः विषय, समग्र रूपं धायेमाल धाःसा नेवाः ख्यःया विषयया अवस्थाया विषयलय् झीसं खँ ल्हानाच्वनागु जुल। थ्व अवस्था आः थथे जुयाच्वनी खः कि परिवर्तन जुइगु सम्भावना दु कि मदु, छिकपिन्सं गथे? परिवर्तन जुइमाः सम्भावना नं दु। जुइ नं माः। सम्भावना छाय् दु धकाः धाःसा, झीपिं जन्म जुसेंनिसें मस्यूतले झीपिं संगीतय्, संगीतं झीपिं चाहिँ म्वाइपिं झीपिं। सिथं न्यासां नं संगीत, बूसां नं संगीत, छुं बांलाः ज्या याःसां नं संगीत, भिं ज्या याःसां संगीत। झीसं सय्केत अःपु, थ्व चिज त छ्यला वनेनु ला। झीगु वरिपरि हे दु चिज त। अःपु दु, तर झीके छुं हे मरु। दया नं छुं नं मरु झीपिं। छुं हे मरु धायेगु, गु अर्थं चाहिँ छुं हे मरु धकाः धायेत? धायेत छुं नं छु धकाः धाःसा, थःसिं यानाच्वनागु दु, तर छाय् यानाच्वनागु दु, व लिफः स्वये मसल छु। झीसं समीक्षा याये मफु खः उकेत। एकदमै सही। जि सु खः धइगु चिज थःम्हं थःत लिफः स्वये नं मसल। तर मेपिनि चिजय् चाहिँ कुँ खिने सल। मेपिनि चिजय् चाहिँ गोदावरी हुँ च्वय् तुपाय् च्वना चाहिँ थय्क स्वयेत फुर्सद दु। दु। तर थःम्हं थःत झीगु समाजत स्वये फुर्सद हे मरु। आः थ्व चाहिँ चेतनाया कमी। आः थ्व चेतना हयेगु लागि थ्व मेन चिज सुनानं भाषण याना, सुनानं लेक्चर बिया, प्रवचन बिया जुइ चिज मरु। समाज परिवर्तन याये झीगु थ्व कला खः। 2 घण्टा भाषण यानाः नेतातय्सं थःपाखे आकर्षण याये मफुगु चिज, झीसं प्याखं हुल 5 मिनेटं झीसं आकर्षण याये फु। थ्व पावर दु नि झीके। हजुर। कलालय्। हजुर। चाहे म्ये हाः, चाहे नाटक या, चाहे प्याखं हु, थःपाखे आकर्षण याये पावर दु नि। का छम्हसें कलाकारया छगू विशेषता व। छम्हसें भाषण यात, अले स्वइपिं मनूत चाहिँ, "ए, भाषण धाःसा जाऊ या, चुरोट खाएर आऊ" धाइ गुलिसिं। "ए, मलाई पिसाब लाग्यो" धाइ, "चुरोट खानु मन लाग्यो" धाइ। गन वनी अन सालुया वन्नु कि। अन थाय् लिक्क छौ चाहे म्येति, चाहे प्याखंति, चाहे नाटक, उ फुक्कं ल्वःमनी, वया हो त है? हर्र वइ। व 5 मिनेट कुरा जुइ फइ मखु नेतातय्सं, कतिखेर पालो आउँछ, कतिखेर सकिन्छ। थ्व चिजतय्त झी कलाकारत मान सम्मान इज्जतका साथ तया। थ्व चिज नं सुनां नवइपिं अग्रज व्यक्तित्व दु, कला क्षेत्रत थे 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 नै धकाः चाहिँ चेतना बिल धाःसा इपिं नं बांलात, झीपिं नं बांलात। नत्र ल्यूने लाये बाहेक छुं हे दयेन। आः थ्व थुकिया चाहिँ गय् धाःसा परिवर्तन याये न्ह्यः जस्तै कि परिवर्तन अवश्य जुइ। छाय्धाःसा म्हिगः झी थन च्यानल मरु, थौं च्यानल दत। परिवर्तन ला जुल छौ किसिमं। छौ परिवर्तन अछिन। वय् थ्वय् परिवर्तनय् झी नेवाः खलः मेपिं झी चलचित्रकर्मी, नाटककर्मी, लेखकर्मी, कलाकारतय्सं र कलाकारत कलाइमा डाइरेक्टर, प्रोड्युसर मेन। हजुर। इमिसं थःगु स्वार्थ स्वये मजिल। जिगु ज्या न्ह्यःने बढे यायेत न्ह्यथना यानासा चले जू धइगु हिसाबं। तर जिं यानाबलय् छु जुइमाल, जिं थथे यानाबलय् झीगु भाषा स्यनी ला, झीगु क्षेत्र भचा स्यनी ला, थुइत चाहिँ बांलाक यंके धाःसा मेगु चाहिँ कार्यक्रम जितः वइ ला, मेगु फिल्म दइ ला धइगु व सोच कयाः चाहिँ प्रोफेसनली हिसाबं फिल्मी दय्केगु तरिका गय् खः, व सय्के माल। हजुर। स्यने माल। सय्काः चाहिँ व गय् छगुलिं चाहिँ का क्यामेराम्यान जूसा उयो असिस्टेन्ट जुया वाले, डाइरेक्टर जूसा उयो असिस्टेन्ट जुया वाले, राइटर जूसा उयो असिस्टेन्ट जुया वाले। तर स्टोरी, फिल्म, लेख न्ह्यगुलिं नं न्ह्यःने बढे व पोख्त ला पहिले जुइ माल नि। हजुर, अवश्य नं जुइ माल थ्व। व मजुइकं ला न्ह्यःने बढे जुइ थ्व ब्वमलंगु कारण चाहिँ थुपिं थुपिं नं खः धइगु चिज चाहिँ छगू ला। एकदमै सही। वय्कलं धाःगु खँ जिं छु धायेमास्ति वल धाःसा, म्युजिक भिडियो खिचे यानाच्वनी, टेलिफिल्म खिचे याना। जम्प याना। हजुर। अले टेलिफिल्म खिचे याना, फिल्म खिचे याना। अले गनं जी या। इमि थ्योरी हे झीपिं जुन किसिमं चाहिँ संकिपा ख्यः चाहिँ झी ब्वलना वनेमाःगु खः, मतलब गु धारय् वनेमाःगु खः, व धारं चाहिँ मवनी धइगु खँ चाहिँ थन वल। एकदम, एकदम, एकदम। जस्तै कि, नेवाः विषयवस्तु कयाः, नेवाः विषयवस्तु कयाः गुलि फिल्म दय्कूगु दु। दक्व सुपरहिट। हजुर। दक्व नेवाः विषयवस्तु कयाः, तर झीसं याये मखु। आ, व मेपिन्सं यात। खस भाषां यात। यात। आ, जस्तै कि झी चाहिँ नि थुके न्ह्यःने मलाःगु कारण, झीसं छिं नकतिनि धयादीगु थें चाहिँ, अध्ययन मयासें चाहिँ छकलं छगू चिजं मेगु चिजय् चाहिँ अध्ययन हे मयासें जम्प याःगु कारणं चाहिँ धराशायी जुया वनाच्वंगु खः। जिं नां काये मखु। व हे संगीतकार, व हे डाइरेक्टर, व हे मोडल, मला, अले व हे चाहिँ च्वमि। च्वमि। गन जी, अले जिं एफएमय् न्यना, फुक्कं ला छि जक हे दु। गन प्रेरणा दत धकाः न्यंल। उत्तर छु वल धाःसा, एन्सर छु धाःसा, जिं व मेपिन्सं याःगु स्वया। अले छपु निपु म्युजिक भिडियो जिं याना, याये फइ थें च्वन, अले जिं चाहिँ फिल्म दय्का धाल। याये फइ थें च्वन धइगु छगू थःके चाहिँ मतलब, याये फु धइगु मरु मदय्कं हे थःम्हेस्यां याना। याये फइ थें च्वन धइगु खँ जक चाहिँ न्ह्याःवंगु खँ दत। जिगु विषयवस्तु ला खः, जि कृष्ण भक्त महर्जन, मखु ला। संसारं म्हस्यू चाहिँ छु धाःसा प्याखं। प्याखं। एक्टिङ। एक्टिङ। त जिं आः तक छुं हे मसःनि थें च्वं। जिं छुं हे मसःनि थें च्वं। जिं एक्टिङ नं याना, डान्स नं याना, म्ये नं हाला, बाजा नं थाना, अन हन फिल्म नं खिचे याना च्वन। जि छुके पोख्त जुल? छगू चिजय् न्ह्यःने वनेत ला थपाय्‌चं थाकु धासेंलि। निगू स्वंगू विषय विधायात प्यंगू न्यागू हे, अझ प्यंगू न्यागू हे। धायेबलय् त झीसं मूल्यांकन यायेमाःगु थाय् चाहिँ थन थाय् लिकि का। जितः म्हसीके छु धाःसा जितः प्याखं स्यनामि, प्याखं हुलिमि, मखु ला, नाटक याइमि उलि थुलि ला खः नि। आः जिं नं व छु फुइँफाइँ याना, थथे नं याये फु याना, भचा भचा ज्ञान ला दइ, दइ नि। प्याखं हुलिपिंके म्ये ज्ञान मदइ ला दइ नि। एकदम, ताल वया खः, म्ये हाले वया खः। त जिं म्ये हाले जिल मजिल नि सा। थथे चिजं चाहिँ जिं छु याये खः, व चिजय् चाहिँ एकदम लगन जुइमाः। जुया अध्ययन याना, अभ्यास याना। व ला साधना दय्‌के माल, सह याये फय्‌के माल। अले भचा स्यू थें च्वनी, अले उके नं ल्हात, उके नं छु। वय् खः, जू कारण वय् खः। अले 1 महिना न्ह्यःने वनी, 2 महिना न्ह्यःने, 1 वर्ष नं धाये मखु जिं। अले ल्यूने ल्यूने तुं। अले ल्यूने ल्यूने लात, थः स्वयाः क्वय् च्वंपिं थाहां थाहां वल। अले इमि नाप वने नं मफुत, झन झन सुंक, अले करिब इमिगु खँ जक ल्हाये बाहेक मेगु चाहिँ ज्या मखु। छुं हे मखु यो। अले सय्‌केगु धइगु चिज, चाहे मचा जुइमा, चाहे बुढा जुइमा। सय्‌का वनेमाः। सय्‌के माल नि। थौंकन्हय् गुलि अःपु धाःसा, थौंकन्हय् इलेक्ट्रोनिक मिडिया। ए, डिजिटल जमाना। मस्तय्‌के ति, जिगु खँ ल्हाये खःसा, व मस्तय्‌के, इमिसं छु छु याइ दु नि व, व थःसिनं सय्‌केगु न्हापा। थःसिनं सय्‌केगु, अले उइके चाहिँ टपक्क वं छु यानाच्वन वं मस्यू नि, तर झीपिं स्यू नि। टक्क काल इमित नं प्रहार, इमित नं स्यने, थे, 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 थे। थ्व चिज चाहिँ याये मफुतले चाहिँ सय्‌केगु स्यनेगु चिज आदान प्रदान मजुतले बांलाना वनीगु सम्भावना चाहिँ एकदम कम। कहिले बुढो हुँदैन कि, जोसो पनि सिक्नुपर्छ। जि ला गन गन पिने पिहां वनीबलय् जिगु बानी चाहिँ गय् धाःसा, आउट अफ भ्याली वनी, अन गामि अन गुनी, राई, मगर, चौधरी, इमिगु याःपट्टि एक्टिभिटिजत गुबलय् याइ, छाय् याइ, जिगु क्युरियोसिटी दु का। छकः याना क्यं धाःसा याइ मखु न्हापालाक इमिसं। निखोला त्वंकेगु। ओके, फुलेन। अले त्वने धुंकाः, "ओइ, यस्तो गर्ने हो, ल।" अले बिस्तारै मफु, मफु ल। बस, अब टपक्क टिपे। आः तक जिं, थ्व उमेरय् तक जिं सय्‌का च्वना, जिं छुं हे मसः धाःसा नि। थौंकन्हय् पिं गुकथं झीसं विश्वास याये? सय्‌केगु चिज सय्‌केमाः, सय्‌केमाः। सय्‌केगु चिज धइगु चाहिँ न्ह्याबलें नं, गुबलें नं सिधइ मखु धइगु छगू। थुके चाहिँ छिगु छगू उदाहरण जुल। आः तक नं मसःनि धाःगु। छगू हिसाबं चाहिँ सय्‌केगु चिज धइगु गुबलें पुरा जुइ मखु धइगु खँ जुल। त मौसम, प्रकृति नाप नं म्हिताच्वने माल नि। मनूतय्‌सं टाइम पास धाइ नि। दक्कै मयः शब्द। छु धाःगु टाइम पास? टाइम त गुबलें पास याये फइ झीसं। टाइमं झीत पास यानाच्वंगु दु। आगोले जहिले पनि जलाउँछ। समय भनेको झीसं मचाना, मचाय्‌क ला झी, मतलब, छगू किसिमं ए वनाच्वंगु दु। मनूतय्‌सं टाइम पास। ओहो। जो गुलि इजी का थ्व। जन्मनिसें मृत्यु तक यो चाहिँ छगू हे शब्द। आः थौंकन्हय् चाहिँ थुके छु धाःसा, झी नेवाः चलचित्र थुइत चाहिँ थौंकन्हय् डिजिटलं चाहिँ यक्व स्यंकाच्वंगु दु का। छाय् धाःसा थौंकन्हय् मोबाइल दु नि। हजुर। मोबाइल सुइके दु, व हे क्यामेराम्यान, व हे राइटर, व हे डाइरेक्टर, व हे कलाकार। स्यंगु थ्व हे। प्रविधि युज यायेमाः, तर गन छु याये धकाः फिल्मय् नलेज दयेमाल, ज्ञान नलेज दयेमाल। जस्तै कि जिं उ धाये कारण छाय् धाःसा छगू चाहिँ टेलिफिल्मय् जुइमा, फिल्मय् जुइमा, या म्युजिक भिडियोय् जुइमा। छगू चाहिँ मेयु स्क्रिप्ट दइ। उइत सु सु माः, पहिला तयारी याये माल। डाइरेक्टर माल। आः थन गय् धाःसा डाइरेक्टर यःम्ह जुइमा, ज्ञान दयेमा या मदयेमा। मतलब मरु। मरु, मरु। क्यामेराम्यान छम्ह बांलाम्ह दल धाये, सस्तो बाल अछिं जुल धाये चाहिँ, आः का, झी तयार जुल कनु, सुटिङ याये धकाः वन धाये। फ्रेम फुक्कं स्वये माल नि। हजुर। डाइरेक्टर ला झीसं ला इज्जत याये मला। क्यामेराम्यान दा वनी। दाइ थ्व सट काये माल, गय् याना काये थ्व। छगू चिज ला थःके दयेमाःगु ज्ञान मेम्हेसिके न्यनाच्वने माल। अब क्यामेराम्यानयु अन्डरं चाहिँ सट ब्रेकिङ, टोटल स्क्रिप्ट अनुसारं चाहिँ व चाहिँ टेलिफिल्म जुइमा या फिल्म जुइमा या म्युजिक भिडियो वं तयार यात। आः ला डाइरेक्टर हे खः नि। अर्डर उयो अनुसार ज्या च्वंगु नि। आः एडिटिङ याये ला च्वने माल नि। व डाइरेक्टर जूसा ला उयो कन्सेप्ट दइ नि। थथे याना याये, थुकथं याये। डाइरेक्टर जुइ, अन च्वनी मखा, एडिटर अन फुक्कं चाहिँ याना क्यामेराम्यान च्वनी, फुक्कं तयार जुल। डाइरेक्टर साहेबत सःती। का स्वयादिसँ, छित गय् च्वं? ए, ठीक च्वं होला। ठीक जुया जुन, छिसं याःगु नं ठीक मजुइ। मजुइ। कन्हय् वइ डाइरेक्टर व, उया डाइरेक्टर डाइरेक्टर जुइत छगू नलेज दयेमाल, स्क्रिप्ट सर्ट ब्रेकिङया गय् याना यायेगु खः, गय् याना मोबिलाइज यायेगु खः, छगू स्टोरी दइ। ज्ञान दयेमाल छगू विषयलय्। जिं छगू फिल्म स्वयागु दु, नेवाः फिल्म हे, जिं थ्व उ धाये मखु। क्यामेराम्यान नं नां चले जूपिं, फुक्कं चले जूपिं। सर्ट धइगु गय् जुइ धाःसा, मोबिलाइज सर्ट उ तापाकं वयाच्वंगु दु, सर्ट ब्रेक अथे यानाच्वंगु दु, थथे याना मोबिलाइज यानाच्वंगु दु। छि अन जुल धाःसा क्यामेरा सर्र थथे याना वंगु दु, थथे याना वंगु दु। मला, अय् फिल्म। तर फिल्मी हिसाबं, डाइरेक्सन हिसाबं व कयातःगु दु नि, रङ। रङ, टोटली। उकिं छु धाःसा, व वं, मोबिलाइज वं, व वं धाःगु छु, उखें स्वइबलय् छु जुइ, क्यारेक्टर चाहिँ वयाच्वंगु दु व। मोबिलाइज क्यारेक्टर उखें वयाच्वंगुलिं चाहिँ व चाहिँ उथाय् वनेत्यंगु धइगु क्यनी। थुखें सर्टं ला मोबिलाइज उखें वःगु सर्ट अथे जुइ माल नि। हजुर। अय् तक मरु छु याये। से मस्यूसा ला गलत। आ, उमिया डाइरेक्टर। धायेबलय् चाहिँ झीयुपति नेवाः ख्यःयुपति अवस्था चाहिँ नाजुक, थुकियु विकासयु लागि चाहिँ थ्व ख्यलय् लगे जुयाच्वंपिं गुलि नं व्यक्तित्व वय्कःपिन्सं चाहिँ थ्व विषयलय् अध्ययन याना वये माल धइगु चाहिँ निष्कर्ष थन धाये पिहां। माल। ब्वब्यु मखु। ब्वब्यु मखु। सय्का वये माल। सय्का वये छौ सुझाव कथं सुझाव जक। छौ निगू फिल्म ला, जिपिं, वय्कलं आर्टिस्ट, डाइरेक्टर, जिं नं आर्टिस्ट। जिं छौ छु बिचाः याये धाःसा। ठीक जू। प्रकाशं छुं फिल्म दय्कल, जि दँजक दनि सिन जि वना म्हिते। जि म्हिते। हजुर। तर प्रकाशया थासय् मेम्ह वया चाहिँ किसिमं छौ म्हितेमाल धकाः व भचा मस्यूम्ह वला चाहिँ जि ला म्हिते मखु। मस्यूम्हस्यां चाहिँ गय् याना याइ धइगु चिज ला थःके कन्फिडेन्ट मन्त नि, वं गथे याना याइ धइगु चिज थःम्हस्यां मस्यूबलय्। दुगु चिज नं ला व ला माइनस जुइ बाहेक ला गेन जुइ हे मखुत। अले आर्टिस्ट म्हिती मखु का। अले राष्ट्रिय भाय् पिकना ब्वबी का। थय् मखु। तर नं जिगु पीडा ला जिके जक दु का। जि माइनस जुइ ला चाहे मजू नि सा। हजुर। अले कृष्ण भक्त थौंकन्हय् मम्हितु यार। तर नं। जिगु पीडा जिके दु नि सा। जितः म्हितकेगु खत धाःसा ला। मखु ला, जि स्वयाः नं यक्व हे सःस्यू माल नि सा। हानं धाःसा मसःम्ह याना, व धाःसा। मखु, मखु। कम्ति नं नलेज, ज्ञान दुम्ह पति। ब्वना नं वये माल नि, स्वयेगु भरय् मखु ला। थथे यानागु भरय् मजिल धाःसा ला का। हजुर। थौंकन्हय् गय् गय् प्रविधि वये धुंकल। गुलि एडभान्स कथं वने ज्यू। थौंकन्हय् दर्शकतय्सं थथे जुल, थथे जुइ धकाः जिं मस्यू, जि छेँय् च्वंम्हं स्यू। आ, थथे जुइक स्व धकाः धाइ। ठ्याक्कै। खः। गुलि न्ह्यःने ला। आ, जस्तो उदाहरण दर्शकं छौ किसिमं मूल्यांकन याये फु धइगु। जस्तै झी नेवाः बस्ती गन वन धाःसा, थौंकन्हय् ला छेँय् छेँय् हिन्दी फिल्म चले जू, टेलिफिल्म चले जू, नेपाली मस्वये धुंकल। खय् भाय् ला मसःम्ह, भैया, कितना है? त धाःसा कितना? उलसा धाःसा, व छु धकाः धाःसा, प्रभाव। हिन्दी फिल्मया, प्रभाव। हिन्दी टेलिफिल्म प्रभाव। अब नेपाली भाय् ल्हाये मसःम्ह उलि ल्हाये। हिन्दी भाय् ल्हाये। अयो एडभान्स जुइ धुंकल दर्शक ल्हायेबलय् सय्का वये माल कि म्वाः? अवश्य नं माः। एकदम च्वछाये बहःगु खँ ल्हानादिल, ज्याझ्वलय् हाकनं बचाहाकःगु दिपाः जुइ धुंकूगु दु। थ्व दिपाः लिपा हाकनं झीगु थःगु खँयात निरन्तरता बीगु हे जुइ। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया मू पाहांपिनिगु नापं झी खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। आः धाःसा ज्याझ्वलय् बचाहाकःगु दिपाः जुइ धुंकूगु दु। थ्व दिपाः लिपा हाकनं वय्कः नापंगु खँल्हाबल्हायात निरन्तरता बीगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं मू पाहां कथं ब्वनागु दु, लोकंह्वाःम्ह डाइरेक्टर, कलाकार नापं राइटर प्रकाश राज मानन्धरजु नापं लोकंह्वाःम्ह प्याखं म्वः, अले नापं जीवन्त अभिनय नं यानादीम्ह पति वरिष्ठ कलाकार कृष्ण भक्त महर्जनजु। झासँ वय्कःपिं नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। थ्व ला जुल झीसं बाल्यकालनिसें कयाः छिगु परिचयनिसें कयाः थ्व नेवाः ख्यलय् गुलि नं जुयाच्वंगु चाहिँ अवस्थाया विषयलय् नं झीसं समीक्षा याना नकादिनि। आः चाहिँ कलाकारिता ख्यलय् छि प्रवेश याये। छिं धयादिल कि एसएलसी लिपा, आइए लिपा छिं चाहिँ कलाकारिता सुरु यानादिया। मखु, जि व स्वयाः स्कुल निसें हे याना। स्कुल टाइमनिसें चाहिँ छिं प्याखं ल्हुइगु चाहिँ सुरु यानादिल। उबलय्‌सिया अनुभव भचा कनादिसँ ले, मतलब गथे याना चाहिँ अयु माहौलय् चाहिँ छि लाः वन? दक्व न्हापालाक झी टोल टोलय् चाहिँ दबू प्याखं जुइ। हला? व दबू प्याखनय् चाहिँ आः जि जक मखु, दक्वस्यां यः जुल नि मला। मचा मचाबलय् कलं दुहां वना जिल ला। मछिं मछिं, हुलमुल, अले व मञ्चय् ठ्याक्क त्वाःतयाः थथे मसःतले। जिगु प्रेरणा ला व हे खः, दबू प्याखं हे खः। हजुर। दक्व। जिं नं थथे यानाः प्याखं याये दःसा, नाटक याये दःसा, न्हापा अन तुं थाना, अन तुं प्याखं हुलिउ नि सा। क्यासेट स्यासेट मरु। अले म्युजियमय् मिसिङ जुया। मिसिङ जुया, खः, खः। छाय्‌धाःसा व टाइमय् चाहिँ मिस्त अपाय्‌सकं मरु, दबुली चाहिँ मरु। मरु। थुखे, व थुखे जिं व। अले जिगु प्रेरणा स्रोत चाहिँ व का, जस्तै, जस्तो गोविन्द चितवन जुल, रत्न बेहोशी। रत्न बेहोशी, मतलब आः वया छगू मानय् यायेमाःगु थःगु थासय् जू, अय्‌नं पासा थें यानाः चाहिँ नापं ज्या यानाच्वनागु दु। वय्‌कःया प्याखं प्रभावित नं जू। हजुर। जि नं थ्व क्षेत्रय् नं वल। हजुर। वल। वय्‌कः नाप नं ज्या यानाच्वना, सहलह नं यानाच्वनागु दु। अन वया न्हाचः व प्रसंगय् जोडे जुइ। प्याखं सय्‌कः वनीबलय् जि ला तसकं मचां। ल्यासे, ल्यासे। गय् तक जू धाःसा जिं उलि जिं चाहे मचाः कि छगू रुमय् गन मिसाम्ह दुने दु। जि नं दुने, जि प्याखं यायेमाःपति सेनापति चुक्क तयेगु दुहां वना। जि व चुक्क तये नं मचाः, सय्‌के माःगु दु। तर फिलिङ्स गय् जुल, मिसाम्हय्‌सित गय् जुल, जि पार्टनर प्याखं हुलिम्हय्‌सित। जि लिपा चाहिँ तसकं झसंग जुल का। जिं थ्व मचाय्‌क यानागु थ्व। या धकाः यानागु मखु, मचाय्‌क अथे नं जुइ। प्याखं सय्‌केगु लागि छम्ह मिसा, छम्ह मिजं, छगू कोठाय्। चुक, चुक। अले व चुक तयाः प्याखं याःगु। अले व मिसाम्ह पाखां छु धाःसा, ए कृष्ण, तँलाई थाहा छैन? यहाँ को को छ? तँ र म मात्रै छ। चुक लाउँदा के भन्छ? हँ? झस्याङ। जिबे झस्याङ जुल। तर सय्‌केगु लागि उलि तक अन्धो जुयाः याना जिमिसं उ टाइमय्। छगू लगन। खः नि सा। अले जि जक मखु, वय्‌कः नं पासा खः। ज्ञान कुमार सुनुवार मखु ला? ज्ञान कुमार सुनुवार हो। डान्सर। डान्सर, तसकं डान्सर। बांलाम्ह। एकदम बांलाम्ह। अले प्याखं न्ह्याइपुसे खः। वय्‌कः, जि क्लासिकल याःगु, वय्‌कः चाहिँ लोक याइगु का। हला? नाचघरय् छं नाटक याःगु, जि प्याखं याना। ए। ल, हो, वा, जि प्याखं याःगु। अले प्याखं, यो लोक प्याखं, छु, पाण्डव सुनुवारया, भिज्यो तिम्रो रातो पछ्यौरी, हाय, हाय। व प्याखं याना। जि निम्ह प्यम्ह जुइ धकाः थेक स्वयां ला पिहां वना, प्याखं हुँ वना थेक छ्वइ छ्वं। मतलब, व टाइम चाहिँ छिगु दक्वसिबय् न्हापां परफर्मेन्स यानागु मञ्चय्, मञ्चय्। हजुर, मञ्चय्। व दुने का, मखु ला, नाचय्। छ्वइ छ्वं ला बिचं त्वरा बिस्युं। व छगू मछाःया कारण। मछाःया कारण। यानाच्वनागु खः, मखु ला। व छु जू, छु जू को, मखु ला। पाउनु पाउँछ? है। व छथु गतां जू, जिगु लागि वरदान। वरदान। व गतां सायद मजू मयाः जूसा, बाज्या न्वखनि, ममुइकू जूसा। ममुइकू व गतां मजू। मजूसा। कृष्ण भक्त जूसा, गन गन। आः वया चाहिँ, अयो सिचुएसनत चाहिँ छिसं भोगे यानादिल कलाकारिताया ख्यलय्। आः वया व चिजत लुमंकीबलय् चाहिँ गय् अनुभव जुइ? आः चाहिँ थ्व टाइमय् थ्यने धुंकाः ला छितः ला आपाःस्यां मनूतय्‌सं चाहिँ छम्ह कलाकार, छम्ह प्याखंम्वः धकाः चाहिँ म्हसिल नि। गय् अनुभव जुइ, जुन व थःगु सुरुवातया फेजय् चाहिँ थःम्हेस्यां यानागु दुःख, थःम्हेस्यां यानागु मेहनत, थःम्हेस्यां यानागु प्रस्तुतित लुमंकीबलय् चाहिँ आः गय् फिल जुइ? उ टाइमय् चाहिँ जुन बेला घटना घटे जुल उबलय् दुःख हे खः। तर आः लुमंकीबलय् चाहिँ थ्व थें आनन्दउ चिज, थ्व थें मज्जाउ चिज, मला न्हाचः धाये नि मला, थ्व ला वरदान हे साबित नि। एकदम, एकदम, एकदम। खः। गुलिसिनं गय् धाल जुइ, जस्तै न्हाचः छिसं धाःगु खँय् न्ह्यःने वये। न्हापा मिसाम्ह हे, मिजंम्ह मिसाम्ह जुयाः प्याखं हुली। जितः गय् तक आलोचना वल धकाः धाःसा जि जिमिथाय् प्याखं यानाबलय्, दबू प्याखं यानाबलय् मिसाम्ह मिसाम्ह, मिजंम्ह मिजंम्ह तयाः पहिलो सुरुवात यानाः प्याखं हुइकूम्ह जि। हजुर। जितः गय् आरोप वल धाःसा थ्व किसिमं मिस्त दक्व स्यंकी। अय् तक नं आरोप वल। अय् तक नं आरोप वल। जि याना चाहिँ प्रकाशं धाःसा न डराउनु, न बिराउनु। हजुर। जि थःगु हे तान्ने साधन याना वना, आखिर लास्ट जिगु जि जुल। आः जि मिसाम्ह, मिजंम्ह मिसाम्हया प्याखं जितः छु धाइ जि? थ्व इलेक्ट्रोनिक मिडिया कस्तो जुल। हजुर। आः चाहिँ गय् जुल धाःसा मिजंपिं स्वयाः आः मिसापिं अप्वः जुल। अप्वः जुल। आः मिसापिन्त मिजंपिं यानाः प्याखं हुइगु मखु। आः छु धाइ? अप्वः जुल। व मिस्तय्सं मिजंतय्त स्यंकिल धायेबलय्। अय् जुयाः न्हापायापिं मनूतय्सं प्याखंयात नं नांत दु नि, जस्तो मारुनी धाल, कौरा धाल। जस्तो मारुनी छु धाल? मारुनी धाइ, मारुनी। फोना जक या, झीसं त्यःछिं त्यःबलय् फोन, फोन, हजुर। फोन या। मला, जस्तो देउसी भैली फोन हे जुल। फोन हे। मला, मारुनी धाल, मिजंपिं हे श्रृंगार डान्स धाल, श्रृंगार डान्स। मला। मिजंपिं मिसाम्ह जुयाः प्याखं हुला चाहिँ, मनोरञ्जन वनी त मारुनी। मारुनी। मला, मारुनी। थथे चिज मनूतय्सं मस्यू, प्याखं जक हुले, छाय् प्याखं हुले, छाय् हुले प्याखं हुले। स्यू हे मस्यू, प्याखं धइगु छु, न्हाचः प्याखं पावर झी खँल्हाबल्हा जुल। प्याखं छाय् हुले ला? कम से कम आः थ्व झीपिं थ्व नेपाः च्यानलय् वयाः थथे खँ ल्हानाच्वना, झीपिं स्वम्ह दु। थन वयाः चाहिँ छपु कौरा प्याखं हुइकाबिल धाःसा, अथवा मारुनी प्याखं छपु थन हुइकाबिल धाःसा, हुइकू, हुँ गन जुल धाःबलय् सा थन च्यानलय्। काठमाडौंलय् जुल। काठमाडौंलय् नेपाः च्यानलय् जुल। स्वयाच्वंपिं झीपिं जुल। झीपिं गुबलें गुबलें सुदूर पश्चिमय् वनाः व खँपति ड्रेस अन खन धाःसा थन प्याखं हुलाच्वंगु मखु। व ड्रेस स्वयेबलय् थ्व ला गन जुल धाःसा झीपिं ला पोखराय् वनाच्वं। 5 मिनेट सां झीपिं पोखराय्, पोखराय् लात नि झीपिं। धायेत स्वःसा प्याखं उयु भेषभूषा, उयु गरगहना, उयु मखु ला। सांस्कृतिक धरोहर। सांस्कृतिक पहिचान। झल्काउने धकाः धइगु हे पोखराय् च्वंपिं यदि थन वयाच्वन, व पोखराय् ला मखुत नि। तर मन चाहिँ पोखराय् पोखराय् खः नि। पोखराय्। तन जक थन उइति लवय् खवय् ला चाहिँ पोखराया युक्ति खः नि। खः। थ्व शक्ति चाहिँ दु नि। छौ प्रतिबिम्बित, थ्व युक्ति, संस्कार संस्कृति युक्ति प्रतिबिम्बित या थ्व चिज त दु नि, थौंकन्हय् पिसा हुल जक दःसा गाः, स्यन जक दःसा गाः, अध्ययन मन्त, छाय् प्याखं याउ धइगु चिज नं मन्त। लचकता मरु, छुयात याउ। प्याखनं ला गय् गय् तक असिं शक्ति बी धकाः धाःसा जस्तो ताली थें लापथाइ, थुके थःगु हे शक्ति दु। न्हापायापिं मनूतय्सं भजन याःसां नं ताली थथे थथे नं थाइ। थथे नं थाइ मखु, थ्व मतलब मखु। थथे हे। थुकिं थय् तरंग वइके। पुरा शरीर, प्रेसर, फोकस त। सुगर त ठीक। नसाइ त ठीक, थन थन स्याउ त। साइन्टिफिकली रूपं नं चाहिँ थौ महत्व जाःगु चिज जुल थन। बाजा थाइपिं मनूत गुबलें ल्हाः स्याइ हे मखु, इमु छाय् धाःसा न्हापा अकुपंक्चर जुल, अकुपंक्चर खः। मखु ला। आः थ्व याः प्याखं वःसा तुतिं लापा थायेगु मखु ला। तुतिं लापा थायेगु मखु ला। मखु ला। स्याःसा तुति स्यात का, तुति स्याउ त ध्यान तये मज्यू का, ध्यान च्वने मिले थें। मखु ला। व नं अकुपंक्चर खः, पालि नं छेनय् तक न्हापा चिकं थायेबलय् चाहिँ थन थाः लाःसा पालि छेनय्, पालि थाःसा छेनय् छेनय् धाइ। छाय् रे थ्व ला, थ्व प्याखं हे। थथे थथे चिज त सीके नं माः, अध्ययन नं माः। बांमलाःगु चिज छुं हे मरु प्याखनय्। अले प्याखं हुला नइम्हय्सित सन्तान। छौ किसिमं क्वयंका खँ। अले जुजु नौटंकी धकाः धाल, नाटक याइपिन्त। नौटंकी धइगु छु ला? नौटंकी धइपिन्त सर्कस किन्त धाइगु मखु ला। खः नि। झीला नव रस मुन, ए बाबा, रस। रस। ओहो। गयो बांलाः शब्द, रस। न्यनीबलय् ई झ्वाइँ झ्वाइँ वये थें च्वं। ई झ्वाइँ झ्वाइँ। थथे चिज मस्यूपिन्सं ब्वः। अले ब्वःबी तरिका नं। ए, सुशील, छु तालमा मनू छ यार? अन तालं जिल का, ताल। तालया विषयलय् स्यू खः ला मखु ला। मखु ला। ताल। संगीतं ब्वःबियाच्वं। बेताल जुल, थ्व मगः स्यंम्ह जुल, बेताल। बेताल। बेतालय् लाः थें च्वं। बिचाः नै बेतालय् लाः थें च्वं धाइ। तालय् लाःम्ह संगीतय् लात। संगीतं ब्वःब्यू, सिया मस्यू, मां वये मस्यू। थथे चिज, थ्व कल्चर सिकात है। अले झीसं स्यकेल कि मस्यू। स्यके माल। जिं चाहिँ मेपिनिगु लागि मखु, थःगु लागि नं फाइदाजनक दु धइगु चिज चाहिँ पिहां वल। आः जि चाहिँ हानं प्रकाश जु नाप वने। छिगु नं भचा कनादिसँ ले, गथे यानाः चाहिँ सुरु जुल छिगु पति कलाकारिता ख्यलय् पलाः गथे यानाः न्ह्यात। व सुरु यानागुबलय् छिगु पति अनुभव भचा थथे नं कनादिसँ। व जिं न्हाचः नं धया जिं मला। व जुन कि पढाइ सिधये धुंकाः छिसं चाहिँ सुरुवात पढाइ सिधये धुंकाः थःगु चाहिँ झीत नेवाःतय्‌त चाहिँ हेपय् याःगु हिसाबं चाहिँ, हैन? व हिसाबं चाहिँ जितः चाहिँ थ्व आः जिं चाहिँ न्ह्याथें यानासां ट्युनिङ चाहिँ, टोन चाहिँ सुधार महालक्ष्मी कलेज हे? ए, महालक्ष्मी कल्चर हे? सुधार याये माल धइगु हिसाबं चाहिँ झी नेवाःतय्‌या गय् धाःसा त, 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 थ, थ, द, ड। द, ड। व निगू अछि, आः व चाहिँ सय्‌केत चाहिँ, अले छन्हु चाहिँ व पासापिंसं यानाः नाटकय् वना। नाटकय् वना, नाटकय् जुन कि सुशील पोखरेल मार्फतयागु अभिनय अछि याना। उलि जिपिं गय् धाःसा संघर्ष, टोलीखय् नं संघर्ष, टोलीखय् छ त्यां 18 जना, जिपिं 18 जना दु उलि। व 18 जना कम्पिटिसन यानाः चाहिँ जि चाहिँ छगू क्यारेक्टरय् चाहिँ वया। सय्‌का अन वया। सेलेक्ट जुल। सेलेक्ट जुल। सेलेक्ट जुया अन वया, अन लिपा चाहिँ जिं छगू चाहिँ नाटक म्हिता। व चाहिँ मदिसे क्यारेक्टर का। मदिसे क्यारेक्टर। उकिया लागि जिं चाहिँ बसन्तपुरय् चाहिँ माडेत चाहिँ गय् याना च्वनी, गय् याना छि याइ, च्वनी व अध्ययन व याना। व याना जि चाहिँ स्टेजय् वया। तर स्टेजय् वनेत थाकु। स्टेज मनूतय्‌सं धाइ, ए, आइला त्वना वनेमाः, शक्ति वइ। शक्ति वइ, पावर वइ, मछाः च्वनी रे। शक्ति वइ, अय् का। जितः चाहिँ गय् धाःसा थः पहिलानिसें आइला इलय् त्वनी मखु मला। त्वना वने फइ नं मखु। अले जिगु चाहिँ छु धाःसा आत्मबल का। नाट्यस्वर धकाः नाट्यस्वर भाग याना। जुन कि उलि अलिखित धाःगु पनि सिरियल वयाच्वंगु, अलिखित। पटवारी धाःगु क्यारेक्टर, उलि उत्तम केसीं चाहिँ म्हितूगु का व क्यारेक्टर। सेम हे व टाइपयागु चाहिँ जिगु चाहिँ व क्यारेक्टर। व याना सक्सेस जुल, बांलात, फुक्कसियां चाहिँ अछि यात मला याबलय्। ए, जुजुं जुजुं, बडे जुजुं जुजुं चाहिँ नाटक क्षेत्रय्, नाटकीय संघर्ष या। जुन कि भ्याः हे मजुल का जि उबलय्। व समयखे जि एकदमै व्यस्त जुल का। इन्टरभ्यू काः वलं हे जि बिस्युं वने माःम्ह। गोरखापत्रं इन्टरभ्यू काः वः। काः वःबलय् जि बिस्युं वना। जिगु भनाइ, जिं चाहिँ छित सःताः जिं चाहिँ जिगु बारे जिं धाःगु मखु। छि वयाः चाहिँ जिगु बारे छिसं काये माल, र गय् खः व चाहिँ प्रतिक्रिया चाहिँ अछि याये माल। सही ढंगय्। हजुर। एकदम न्ह्याइपुसे च्वंक खँल्हाबल्हा चाहिँ जुल। थ्व खँल्हाबल्हायात निरन्तरता यायेबलय् तसकं हे मरु, तर समयया पाबन्दीया कारणं यानाः झीसं थ्व खँल्हाबल्हायात थन हे दिपाः बीमाःगु पति छगू बाध्यता जूवल। तसकं न्ह्याइपुसे च्वन छिकपिं नाप खँ ल्हानाः चाहिँ यक्व अनुभवत, यक्व ज्ञानगुनिया खँत नं सीकेगु मौका जुल। अले नापं चाहिँ छि थन स्टुडियोलय् खँल्हाबल्हाया निंतिं थःगु मूवंगु ई बियाः चाहिँ झायादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। अले नापं नेपाः च्यानल परिवारयापाखें त चिचाधंगु मतिनाया जिं लःल्हाये थुकेत स्वीकार यानादिसँ। सुभाय्। अले नापं छितः नं दु। स्वीकार यानादिसँ। यक्व यक्व सुभाय् छिकपिन्त। सुभाय् छितः नं। छितः थन नेपाः च्यानल झीत नुगः खँ तयादीगु जुन ई बियादिल, छितः नं यक्व यक्व सुभाय्। लसकुस, दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना छिकपिं निम्हय्सित नं। हस्, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं तसकं न्ह्याइपुसे च्वंक खँल्हाबल्हा जुल। डाइरेक्टर, कलाकार, राइटर प्रकाश राज मानन्धर व नापं लोकंह्वाःम्ह कलाकार भाजु, वरिष्ठ कलाकार भाजु प्याखं म्वः नापं अभिनय यानादीम्ह कलाकार भाजु कृष्णभक्त महर्जनजु यो विषयलय् छिकपिन्सं नं यक्व खँत सीकादिल धइगु भलसा कासें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि सुशील शाही नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।